धन्यवाद। हमार मारुती साहेबेन एक वा तो सल्ला करो छो। वा रे वा। तू चमकान भजन बोलरो छी काई लागच मन। हा। भजन 5 मिनिटेम झेमार देरो ती बा। शाबाश। काई तो थंडी लागरी? अरे। चाहे तो मार झिंगला काढून दे तू चुकत। ए, कोट लामेलो छो, हा, कोट लामेलो छे। हा। ते काई कर। मग या, मग ओन झिंगला दे देता आणि मग हे बघाडो रुपये। अरे, आता मेरा रत्न जायचं काई किती समजतं। अन भजन देका अतरा ढिलो छोड मेलोच ने। वा रे वा। कज मत। हा। निका सुस्थळी। शाबाश। का? तोन काई वेगोच कमन। नाही आराम न रतो, काका। वेलू तू। मत काई करे। दवाखाने ले जाओ। कोनी मार काकार ने भमरा थोडा खडीज वेरेच। काका, चमको कोनी? चमक बोलो तो दिखा रखा। हा, चमको काका, थाटर को करा। सारी रात मारुती केवळ मन क्या? हा। आपण जाणू करतो, चाले नी मारुती। हा। ए सारू। अरे वा। वात वळखेच इलवान। हाव। हा। इतमवानोर बेटा बराबर छ। इलवानेन, वो तो वातापी नामेरो दैत्या केन लगो, ये बेटान तारे पेटेर माया से दैत्यान काई करतो तो, खाणो घालतो तो, आणि वो छळी बनामेलो जेन जिंदा करन देतो तो। उंदारी अगस्त खायेन लगो, धातु वेळ छेनी। अब हकार तार छोरान के तो पेटेर माई रूप कर लिदो तो रे, गांडू भजन बोले जत्रा केन, वो तर रोळ करे। वा रे वा। नी रे। हा। वो तर रोळ रो काई। हला लोक ते क्रिकेट बोलतो। अरे, बराबर छ। हा। हा, तो हनो जाय छेनी तार। काई? थोडा थोडा खाय ना। ज्यादा खाल तो? अरे, पेट दुखे लगा। हा, पेट दुखे लगा। अरे, सारू कच्चे काई के ना? हा। येन सारी रात काई नी, हाव। अरे वा। कोने येने वाटवा जाऊ काई रे? ए तारे सारू जाळवा जाऊ काई रे? कोने येने वाटवा जाऊ काई रे? कोण आये नी रे भजन बताऊं काई, तारे सारू जाळ वचाऊं काई। वा रे वा। अरे सोटो परंती ठो। हा। भसम वेगी सारी नगरी मा। अरे वाह। चांदी की थाली में चावल का दाना, चांदी की थाली में चावल का दाना, मोहन तेरी शादी में गाऊं जिगर का गाना। कन्नात किधर बापू आया? वो आया कन्नात किधर है? धन्यवाद। और साथों साथ अजय को संजू राठौड़, राठौड़, संजू राठौड़। छोरीच काढे का जी? काढे का कोण है? हाँ। संजू राठौड़, वही भी असो मित्र छ। आता ही जल्दी वाला। काय काय सांभाळले रे, असे हारे घालेच करतो उनोर तारीफ बनच। हा, बनच, बनच। हाव कोनी? बनच, बनच। एनच कच गंगा की कसम, यमुना की कसम, ये ताना बाना बदलेगा। रानी की रवानी बदलेगी, मौत लक्ष का सवाना बदलेगा। अरे वाह। जोश में रहो तेरा, जोश में रहा तेरा जालिम, होश में रहो, जोश में रहो। समझ। आज मार काकान देखले ना, तो आटर को चित्त। हारो छे ने। हा। मग काई केरो तो? हा। तू मन भुलात ना करो। पण तार ध्यान माफ ठीक आहे। मार कळवाचा। कोनी? हा। का करन का संजू आज देख नी। वा रे वा, तार वतरा प्रेम छ तार ऊपर। भगवान सदाकाल तमन खुश रखाडा। तमार घरे माई घे दूधे कालवा चला ना कर। मन काको, मार बळीरामेन देखन मनी दिखतप को। कोनी, वो बापरा खडी। अरे ती ताती पुडी। अरे ती मार कोनी उनूर फुट गीत रा। ए सर तो केरो छु, का करन का? वात वळखेर छ। अरे ए सरू, जना पछ सारी आखा मेलो तो, आखा मेलो तो के ना, येसो कोण वेणो? बे अच्छा मैं झालो रे, वो काय मुंडे देख रे। एवढी मुंडो, एवढी देख रे छ। तांडे सांगते को तो मैं चा मेला, अंत सामने देखे तो काय म्हणत नाही। ए, दसऱ्यावरून वात करतो सांभाळतो। नाही, नाही। हा। हा, गेलो हो। अरे वा। भसम कीदो ही नगरीन। सारी धन ले जा लो। ते मार जीवे पर केन उदार मारे ये पाल्या पर किदे तो देवेरो पालो असो गलत वे जाय, केन उदार संभोग किदे जना एक कतरा बेटा चाहे, अरे। मन 100 चाहे नी, मन 1000 चाहे नी, एकच पुत्र चाहे केन मांगी। अरे वा। जना ओन एक विद्यमान केन पुत्र दिनो। शाबाश। हाव कोनी काई? हा। क्या जायची वाट छोडन। सांभळ रे। हा, हा। ए, अरे, ओडी ध्यान द्यायचं, लोकून कळायचं। मारुती, हा। तार लाईन तो मग पकडो। शाबाश। पण मार लाईन पकडेन काय होतो तो ना? अरे वा, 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 वा। आहे नी काई? हा, ये बात काई के बराबर। आओ। आओ। तार लाईन मग पकडो। हा, हा। मार लाईन पकडेन तोन काय? अरे वा, वा। हनू का नी, मग तारो पकडो, तू मारो नका पकडो कोनी, हनू तो। आता मीठ लागल लोकून एवढी। काय? बराबर कोनी? अब तारो म पकड़ी दो तो मारो तू पकड़ के आणो। काई के जी काका? ए, हनू न केरो रे। हा, को केणो? ए, हनू का तो गलत है जाओ। पुराणेन केरो छे बाबा, तू केन केरो छी को? पुराणेन। हा, नारी सोच लीधो। कोनी, म पुराणेन केरो। हा, कोनी? हा, हा। सांभळ के हो दोवा देना। देख भा, मोहन राठोड। हा। काई कचे, हम राठोड नायकी करे वाळे गांडू। अरे वा। अज्जे बार मत करे तो मार खायची दे। अज्जे बार कुछ हम नायकी करे वाळे। ए, लोक खरो मानिये रे। काय करे? पहिला नायकी पवारे वाळे व्यक्ती। ए, हुड। कटाने पवार, हुड पुसी पवार। ए, ए, तांडेर माई राठोड ज्यादा वेणो। हा। पण एकच घरचा हमारो पण लाखेरो। लाखेरो काका। पण वो खाकेरो काका। लाखेरो कोनी, खाकेरो। तांडेम एकच घर रे। वो खाकेरो घर रे। हीरा केराव रे। अरे जीरा रे बापू। येंडो। हा। पूछ मार मोठा पूछ। काय पूछू? नायकी करे मार मोठा पूछ। पहिला नायकी पवारे वाळे व्यक्ती। आपका छे तमने। तम खोसली दे ज्यादा। हा, पावरे वाला। हमार धारकरी तो त्रिस मारा कडे वाले। राठोड धारकरी ती बस कोनी। का खोसाय नायकी तम। येंडे। हा। हर केनी भेळेन ज्यादा वेगे केन खोसली देता। अरे वा, केनी भेळे का हम? हा। हम हमारा हम सुधो चा हम। केन भेळे हम? हम हर केनी भेळ मेले ते। भेळे का? बता हम केन भेळ मेले चा? बस भाला बेटा तो भाई सगाई किदे माई माई थुत तुम्हारे रडी माई कुण के? अरे वा, काढ मेले चा, लेरे चा, देरे चा, भेळे का हम? पछून भेळ देतो, छोड़ी हम लेते कोनी। पण तुम्हारा भाई पण आतो। भाई पण रखा नी, पण जवानी जात कळी कोनी? अंधारे में रात कळी कोनी। अरे वा। हा, अब संसार वजन वेगो तो के पर तुडम पडू करो छी को। बात, हा। अजो को केरो छो? काका। हमारे, हा। एक दाग लागो कोनी जोन ये पवारे। वा रे वा, वा। दाग लागो का? असो घणो काळो अतरा मोटो दाग लागो बोलो छो पवारे ने गोकलेन जारो छो। हा। तमार ऊपर एवढा मोटो दाग छ जेवढा केरी पर छे नी, तम एक जोड़ तो एक एक विचार कर। हा। तमार छोरीन 5 रुपया कम छे तो हमार छोरीन 5 रुपया ज्यादा। अरे वा, हम भार खाओ खाओ, तम भार खाओ छो। 5 रुपया ज्यादा लेन छोरीन देवा लोग ये भार खाओ कोनी। ए, इज्जत छे जो तमो। हम हमने पिसार जरूरत छे नी हम। हमार ताकत भी अतरी छे, पिसा भी तो अतरा। मार खायची दे। हनु छे। हा। इज्जत। इज्जत। हमारी छोरी वगदा। देखो याडी, तम गलत मत सोचो। 5 रुपया ज्यादा लेवाळ भी है, आणि इज्जत चक्र केवाळ भी है। हाणो का रे? हा। हमार छोरी तनको वके नी। वके नी। हमार छोरी वक जाओ। ए, हलो छे। ए, हुबरा नी। हा। इनो छोरी वके नी। राठोड़ी नी वकेच काई जल्दी। तांडेर माई घणी रहो। तांडेर माई घणी रह। हमारी छोरी कम रच, हमारी छोरी जल्दी वक जाओ। फूफा, मार हाते माझ्या जर भेजो हाल जात फूफा। हा? अब देखो, 5 रुपया ज्यादा ले रे जो कोनी। 5 रुपया, थोड़ा पकड़ करे लगा। 5 रुपया हमने छे नी। हाँ। अब राठोड़ेरी चार पाच, पाच छो छोरी छोरी एक एक घरे मरच। हाँ। काका, आपण राठोड़े माई पावर ज्यादा काका। ताकतवर टोपरो खावा लोक। हाँ। काजू बादाम खावा लोक। ए, गु खाओ। आणि त्रास मेले, हा। आणि हे पवारे वाले मात्र विश्वास वाट राखो, जोर छी। एक एक जगले बेटे रे। अन उपरेती 5 रुपया डिमांड करले बेटे छी। अन अजी काई के हमारी वकरी कोणती? वकरी कोणती कोनी के रे? वकरी कोणती के रे? सामने तो वकरी कोणती के कोनी? हमारी वकरी कोणती के रे माय? ये से राठोड जना हात कर दे बेटा। अने मार हातेर माई दी कुंगला जात। ये से वच देगा। वो कोनी? तू केची मुंडेती हमारी वकरी काव केन? सवार कतरी कतरी मन दगा मा सेन वेचना कुछ। कतरी बोली तुम्हारी के मार वेचना कुछ मार। टेंडर पकडू छू तुम्हारो। खालू छेनी। तुम्हार टेंडर मा पकडू छू। हाँ। कांयच उपरेती मा सेन शेर कर राखो तुम्हारे। हाँ, कोनी? हाँ। अब राठोडे छोरी पर गीत को गीत गावले पवार। हाँ, गीत। हाँ। हरी नीली साडी वाळी राठोडेरी छोरी। तू राठोड तूच लेले, तू स्वीकार करवा। कांयी करे स्वीकार तोन करे ना तो सरम छूट नतो। हाँ, धन्यवाद। ये नामदेव मोनीबाई। नामदेव चव्हाण, मोनीबाई चव्हाण, दोई 50 रुपये। नामदेव चव्हाण, मोनीबाई चव्हाण, वोई भी 50-50 रुपया दिनी, उन्होंने भी धन्यवाद, धन्यवाद। ए जरूर। महेश यादव, वरवणीती 500 रुपया भेट आहे भगवान। सदाकाल। अरे वा, मार मामाच। मारो मामा। मारो मामा। जादावेर मार मामा लागत। हाँ। हमारे भी जादावेर छ। हमार सगा सेन छ वो। हाँ। हमार सगा। ना, हम ना सगा सेन कर लो, तुम्हार तम कर लो। अरे वा। पहिला भी कर मेले तो अभी भी काई लागत तम। बने, इधर का, अब ज्यादा मार माथे मत खोतर लो, नी पहिला लट्टा कम येते, अरे मार के भारते जावते पाणी तो उकडा घेती। अब म तोन काई क्यूं तो तू काई करलीस केन डर लाग रो। अब मार मोटा बोल पहिला मन दुख ज्यादा वे करता। हाँ? अब कदी ढोर डॉक्टर तो कदी तम थोड़ा बहुत ये उन वाट कर की छे। और सारे केरो छे। अबे टपिन चढाव छ। चढाव छ। मन मालम छ। काका नाचेरो कम कर काका, खुल्ला मेकले हन भांडो नी है ना। मुंडो साईड छोड़ काका। तो मुचे गिचे भंजन काका बिंदास ओपन टॉप चितो। मग कधी कधी आता जारी तो ससा डे। हाँ। तो तार काका नी काका, काई ओपन टॉप काका केरो छु, माझी काई कम भारी केरो छु का? वातावरण। हाँ। हाँ। काई केन? अरे। हरी नीली साडी वाळी। अरे वा। राठोडेरी छोरी है। राठोडेर छोरी है। आजो मन मतलब तोन कोनी केरो। वात वळखेर छ। किशन जाधव 101 रुपया नाचन बोलो अन मारुती हनुज मुचे छे केन घड़ी घड़ी को केरो। यू के का? किशन जाधव 101 रुपया दिनो। हाँ। हनु नाचन बोलो केन धन्यवाद छ। हाँ। राठोडेरी छोरी है, आजो मन केरिया। हनुज चलती भी रेणो। वा रे वा। भैया, आलो, आलो। तमुन केनी कटाळो आव जाय वाळो सांभळो। एवढी सांभळो पहिला। केनी कटाळो आय के हनु कॉमेडी कर रे छा। का करन के तो लोक हनुज बोरिंग बोले लगे तो सो जाओ। थोडा कॉमेडी किदे के तो लोक बेसत छा। हाँ, हाँ। एर सारू हनु करू लागे छा। अबे, विठ्ठल जाधव 500 रुपया दिनो, मा महेश जाधव के नाव को। सॉरी। हाँ, विठ्ठल जाधव, मारो भाई, आज 500 रुपया दच्चा बेटी भवानी ओन हजाराती दिये सदाकाल, उनोर घरे में उजळो रकाड़िये, और बेटबेटान आज बुद्धि दिये, और माँ बापेन खुश रकाड़िये, केन धन्यवाद, धन्यवाद छा। एरे सारू कॉमेडी करणू लागे छा, हाँ, हाँ। नहीं तो लोक बेसे नी। अरे, आपल्याला चार चार दाडे नींद खर्च, चार चार दाडे मस्त हैराणी मिळत लोक। हाँ। हाँ। तू कती वोज मगलाई हकाल किदो। काय मत हकाल, सुडो मुंडेती खुल्लो हकाल, हनु नाचरे तो कम कर कर नाच, नाच मत खागो, जीवडा सारी खागो। नाचन, नाचन, नाचन बोले दोन। हा। नाचणो लागे छ। अरे वा। दोन कुल्फी केरो कुलकुल रे। तमारी छोरी छ ब्यूटीफुल रे। असे गाणं पिटारा, वा रे वा। ए, सामळ पिटारा माईती काढायची पाव। वा रे वा। बरोबर नाही का? हा, छे। मगलाई बोले दे। ए, छे नी। मेरे छाती माई मक्काच का तू मक्का। वा रे वा। ए। कुणसो मक्का? अरे पूछ नी। कुणसो मक्का? अरे, गव्हर्नमेंट का का काई? प्रायव्हेटचं मक्का आहे। हा। अरे डुग्गा, कसम डुग्गा दिखा। ए, बराबर सुदो छोरान डुग्गो केरे, बुद्धी छे योने लोक छो। अतरा कसे हेडे उभरे कदा खडी खडी उभा छोरा। वात बोल। हा, तीन जागा नवरस कतो जीत चालली, आता डुग्गा कुक केताय। आता लोक केदे, मग नवरो छू। केदे लोक नवरो छू। अरे बाबा, उन्हें माई बुद्धी छे, काय तो केली नाही। डुग्गा केन कसा? हा। वो तो खडी छू रे। वा रे वा वा। ये 1.5 फुटेरो माटी। हा। वो मेके कन पकडले, छातीम कराय। काई छेनी, असे आचे छोरा डुग्गा डुग्गा केन सारी मातो खराब करले बेटे रे। हा। हा। कुल्फी केरो कुलकुल। मने वा थरदा की याडी। रमेश जाधव 50 रुपये। आज तो घरपट्टी किदे का पण ना, तांडेर माई अगर सांभळ रे। धर्मा जाधव 50 रुपया। धर्मा जाधव ओई 50 रुपया दिनो, मान भाविकेन धन्यवाद। वा रे वा, इनो पिळगी घणमोटी अधिकारी का काम आले। इनो पवार पिळगी घणमोटी अधिकारी। हा। वाघ छ। वा रे वा। देशेर वाघ छ। अमेरिका का आफ्रिकेत मागच काय? अतराच घेतून वाघीन डबरी बसतो तो। हा, सांभळ नी। हा। तो तांडेर माई याडी। जमाई आये को तो सासू घणी जाडी। वा रे वा, मोकळा पड जा। जमाई को तो सासू नर जीवडा सारी मोकळा पड जा। हा, सागर जाधव 500। सागर जाधव वरवडती 520 रुपया भेट आयो। ओ मान भाविकेन धन्यवाद, धन्यवाद। सांभळो तम थोडा कॉमेडी छ। वा रे वा। लाते हमार भजन समाप्त करता छा। हा। का कारण को तो लोक सोरेज के सारू हम कररे छानो। तो जमाई आये को तो सासू। वा रे वा, मोकळा पड जा। अतरी जाडी हे जाओ, मारो जमाई आयो, मारो जमाई आयो। वा। सांभळ रे, ए। मारो जमाई आयो। हा। सासू कच काई होळगी करू, काई चपाती करू, काई शिरा। शिरा रांधू। उशीर माई रा सासू। बेटान दूर करना का याडी। हा। जमाई निकल करो, मारो बेटा खादो के। बेटा पीदो छी। हा, आराम। कंड बोलाव छो। अरे वा। हा, अतरार माई मार सासू लकडीन जामेली, मग चार पाच लेन जामेलो सोबत। शाबाश। चार पाच लेन सोबत जामेलो, मार सासू लकडीन जामेली, जमाई घर जाणे माय केन, ओ टेमेन गॅस कोनी रे याडी। गॅस कोनी रे। बेसरमी री काची पाकी लकडी लियाई। लियाई, मार जमाई आये केन होळगी करू काई। संतोष राठोड 100। दुकानेन गी, दुकानेन जातानी तसे का होळगी करेन टेम छे। वा रे वा। तो रवा लियाई। हा, हा। म एकलोच बेटो, मारला ये चार पाच जामेले, वही तांडेन जामेले। शाबास, मैं भी येतो तार साथे। तू येतो। हा। तम तांडेन जामेले, म देखरो। हा। काई करी सर, रवा माई सक्कर घाल देनी, लकडी हेट घाल देनी, गॅस कोनी नी। वो लकडी रो धूं निकळे लगो, बेसरमी री काची लकडी। हा। अन ऊपर फुकार फुकार ढेरे की ऊपर घोटेरो चालू किदी नी अन सळक में मेलो। वा रे वा। वो खेचती जाओ, घोटती जाओ, खेचती जाओ, घोटती जाओ। म देखरो, आप पड़त काई घड़ी पड़त को, आप पड़त काई घड़ी पड़त। परेशान वेरो म, अन घोटरी सर्र को खेच रिया। अरे रे, अरे खरंच गडबड क्यों? आप पड़त काई, म देखतो तो देखो। अरे वा। अतरार माई घोटे घोटे धुयेर ताकत ज्यादा मार सासू कम। शाबाश। घोटे घोटे गपड़ गपड़ कोण घोट नाकी बिचारी। हा। घोट नाकी मारला चार पाच आमेले जन बेसार नाको। भाई अपन तीन बेस गए। ये गप, ये घाल दिनी गप गप खारे मन की बेटा खो की याडी। सामळ ले। याडी म भूको छू क्यो। वा रे वा। देख बोलो। हा। ये गप गप खारे बेटा। हो। काई मार छोरीम कम छ? छेनी। काई हुंडाम कम छ? छेनी। काई हीरो होंडा गाडी हो, छे, छे। काई कम छ, वोती डबल दूचू। वा रे वा, मांग बेटा। बेटा खो की याडी। हाव। केरी माई कम छे। हा। पण तार सीराम कम छ। काई शक्कर कम वेगो बेटा? हाव। कोनी याडी, माई रीटच पडगो तो। जेती म खारो कोनी। म खारो कोनी। ये गप गप खावाला नाराज बेटे देख। वा रे वा। हाव। हा।